नाज़रीन, कराची में JWC पारां IBA प्रोफेसर डॉक्टर अजमल सावंत के कत्ल ऐं क़बीलाई झेड़नि के ख़ात्मे लाइ अदीब, शाइर ऐं सहाफ़िन सरापा एहतजाज बणियल आहिनि। उन हवाले सां ॾिसूं था शाहिद कोराई जी हीअ रिपोर्ट। कराची में JWC पारां IBA जे प्रोफेसर डॉक्टर अजमल सावंत जे कत्ल ऐं क़बीलाई झेड़नि जे ख़ात्मे लाइ कराची प्रेस क्लब अॻियां एहतजाज कयो वियो। एहतजाज में शहीद डॉक्टर अजमल सावंत जे भाउ डॉक्टर तारिक सावंत समेत अदीबनि, शाइरनि, सहाफ़िन, वकीलनि, डॉक्टरनि, आर्टिस्टनि, सियासी समाजी धुरिन वॾे अंग में शिरकत कई। एहतजाज दौरान मुतालबो कयो त डॉक्टर अजमल सावंत जे कातिलनि खे गिरफ़्तार करे सज़ा ॾिनी वञे ऐं क़बीलाई झेड़नि जो ख़ात्मो आणे सिंध मां रतो छाणण जो सिलसिलो बंदि कयो वञे। उन मौक़े ते SS न्यूज़ सां ॻाल्हाईंदे एहतजाज में शरीक अॻवाननि जो चवणु हो त असां जेके शहीद डॉक्टर अजमल सावंत जी फैमिली आहे उन भरपूर शिरकत कई आहे। उन जी फैमिली जा समूरा मेंबर हिते उन में गॾु थिया आहियूं ऐं असां इहो मुतालबो था कयूं त 1 महीने गुज़रण जे बावजूद जेके कातिल आहिनि उहे गिरफ़्तार न थिया आहिनि। जेतोणीकि असां उन्हनि कातिलनि ते FIR नालेवार कटराई आहे ऐं उहे कातिल शहर जे भर में 3-4 किलोमीटर जे फ़ासिले ते हथियार बंदि हथियार थिया वेठा आहिनि ऐं उन्हनि खे पुलिस हिन वक़्त ताईं गिरफ़्तार न कयो आहे। त आख़िर उन जी वजह छा आहे, उहा कहिड़ी मजबूरी आहे सिंध गवर्नमेंट जी ऐं सिंध पुलिस जी जो हुननि खे हिन वक़्त ताईं गिरफ़्तार न कयो आहे। सरदारनि जेको आहे न मिली करे पंहिंजो हिनखे मारायो आहे, जेको आहे शहीद अजमल सावंत खे। हाणे उहे एॾा पावरफुल आहिनि, महीनो थी वियो आहे हिकु बि कातिल गिरफ़्तार न थियो, 10 ॼणनि मां। एॾो हाई प्रोफाइल केस आहे त इन मां तव्हां इहो सम्झो त हिननि खे का सरपरस्ती हासिल आहे। हिननि जे पोयों वॾा पावरफुल हथ आहिनि जेके कातिलनि खे गिरफ़्तार नथा थियनि। ज़ुल्म इहो आहे जॾहिं अहिड़े प्रोफेसर माण्हू खे महीनो थी वञे उन जो कातिल न मिली सघनि, उनजे खून सां इंसाफ़ न थिए त पोइ कंहिंसां थींदो। एॾी वॾी लाकानियत ऐं इन जे पुठियां कहिड़ा हथ आहिनि। ज़िंदा क़ौमूं फ़ख़ुरु कंदियूं आहिनि पंहिंजे पढ़ियल लिखियल माण्हुनि ते, इंटेलिजेंट माण्हुनि ते, ख़ासि तौर ते उन्हनि ते जेके जदीद टेक्निकल एजुकेशन हासिलु कनि था ऐं उहे फैलाइनि था। उन्हनि जो क़दुरु कंदियूं आहिनि, उन्हनि खे सरमायो सम्झंदियूं आहिनि। बदकिस्मतीअ सां पाण वटि जेको आहे हर दौर में उन्हनि माण्हुनि खे क़त्ल कयो वियो आहे, ज़हनी टॉर्चर उन्हनि खे ॾिना विया आहिनि या उन्हनि जी रस्ता रोक कई वई आहे। नौजवान पूरी सिंध में चाहे उहे पढ़नि था या नथा पढ़नि, उन्हनि खे मां रिक्वेस्ट कंदमि त तव्हां पंहिंजी ज़िंदगीअ जो जेको अधु हिसो वॾेरनि जे पेरनि ताईं वञी सलाम करण में गुज़ारियो आहे न, इनखे ख़तमु कयूं। पंहिंजी ज़िंदगीअ जा, पंहिंजी तालीम जा, पंहिंजे बुनियादी हक़नि जा पाण कयूं। तव्हां जेको रोइण पिटण ज़ाती पाण में 2 छोरा झेड़ो था कनि, उन्हनि में तव्हां विड़ी था अचो। अगरि तव्हांजे घर में कोई जनाज़ो थो थिए त तव्हां रड़ियूं था कयो। अहिड़े मौक़नि ते तव्हांजे बुनियादी हक़नि जे तव्हां वटि तालीम न आहे, खाधो न आहे, पीतो न आहे, उन्हनि जे लाइ तव्हां कॾहिं आवाज़ न निकिरंदी, हमेशह चुप। ज़ुल्म जी इंतहा थींदी त बरदक मतल हूंदा, इहे मज़दूर ऐं हारी भला केसी सुतल हूंदा। असांजा कख साड़ींदे त बंगला कीअं बचल हूंदा। महर रबाई साहब फरमायो आहे त इहे ई ज़ुल्म थींदा त बरदक मतल हूंदा। हीअ असांजो सिंध जो शऊर क़तल कयो वियो आहे। अॼु तव्हां ॾिसो त केतिरा मुज़ाहिरा थी चुका आहिनि, पर अजमल सावंत जा कातिल गिरफ़्तार न पिया कया वञनि। ऐं सम्झां थो त जेको हीउ क़तल आहे, हीउ क़तल न आहे कंहिं शख़्स जो, ऐं सम्झां थो त हीउ पूरी सिंध जो क़तल आहे। हीउ पूरे पाकिस्तान जो नुक़सानु आहे, असांजे मुल्क जो नुक़सानु आहे, असांजे धरतीअ जो नुक़सानु आहे। जेको शख़्स ॿाहिरि मुल्क में रही करे करोड़े अरबे रुपया कमाए सघे पियो, लेकिन उन शख़्स पंहिंजी धरतीअ जे करे, पंहिंजे क़ौम जे करे, पंहिंजे मुल्क जे करे उतां निकिरी करे उनखे फ़ी घंटे ते 30,000 रुपया मिलंदड़ हुया। त उहा तव्हां हिते असांजे ॿारनि खे पढ़ायो, उनजी मतिलबु एॾी वॾी तालीम हुई। एहतजाजी मुज़ाहिरे में घुर कई वई त IBA कंदकोट खे डॉक्टर अजमल सावंत जे नाले सां मंसूब कयो वञे। कैमरामैन मोहम्मद हनी भुट्टो सां साथी रिपोर्टर नबी बख्श ख़ासकेली सां गॾु शाहिद कोराई, SS न्यूज़, कराची।